अरे बदतमीज! एती आ रे, एती आ। ते करा रे मकसूदन पहले का। काय कहे? बदतमीज हस ते। ए! साले चद्दर के कमीज। अरे पगला, संसार के मन हा चड्डी अउ बनियान ला भीतर में पहिने रथे, तो ते ओला काबर ऊपर में पहिन के आय हस रे? अच्छा, अच्छा, माने साले ओकरे सेती ते मोला बदतमीज कहाथस। तो काबर कहाथों? ते बने नइ होस। कैसे? मोर बेइज्जती करे बर जगह जगह लेथस। अरे बेइज्जती के बात हे, मैं तोर नहीं करत, ते मोर बेइज्जती करत हस। अच्छा। अरे भैया। अबे दोनों झन जोक्कड़ हन तेला सोच। सारा बोंग पार्टी के। हाँ तो? अउ नाचा देखे ला इहाँ के मन आए। हाँ, तो एकर मतलब हमन चड्डी बनियान ला पहिन के घूमत रहन ऊपर ऊपर में। अच्छा, माने मोर इज्जत नहीं है? बिल्कुल नहीं है तोर पर। बड़े बड़े सियान मन बैठे, अतका पब्लिक है। हाँ। सबके आगू में मोला खड़े करे। हाँ। अउ बदतमीज का बके है? तोर करा तमीज नाम के चीज नहीं है, तेकर पाय के तोला बदतमीज कहाथों मैं। अच्छा, सोझा सोझा में मैं 1.5 साल होगे चलात हूँ। मोर जाए के बाद आय हस रे। नहीं तो का मोर तमीज नहीं बे? अरे भैया, हाँ। संसार में हम सब पहिनथन, अंदर के बात ला ते बाहिर में निकालत हस, तेकर एकर मतलब है काय रे? काय? ये काय है? अरे भाई, ये चड्डी बनियान ला ऊपर में पहने हो तेकर सेती। काबर पहिने हस एला? बदतमीज कहाथस। हव। चुप बे। साले, कमी नहीं जानत हो रे। ये चड्डी बनियान ला भीतर में पहनथे तेला। त ते काबर पहिने हस एला? जानबूझ के ऊपर में पहने हो। जानबूझ के पहिने हस? त जी। त काबर जानबूझ के पहिने हस? काबर? हाँ? ये हमर ओडिशा के तरक्की बा। अच्छा। हाँ? मतलब सारा बोंग के जोक्कड़ मन चड्डी बनियान ला ऊपर में पहिनबो, तहाँ ले गांव के साथ साथ पूरा ओडिशा के विकास होही। वाह। एकर मतलब नवीन पटनायक ते बनत हस ते। वाह रे उखानू चंद, साले तोला देश के बारे में चिंता है? नहीं। गरीब मन के जिंदगी कैसे कटत है सोचथस? मैं काबर सोचूं? अब मैं हाँ। ते कैसे करथस? अरे भाई, शौचालय से लेकर हाँ। संसद भवन तक मोर पहुंच है। अरे दाद रे, बहुत बड़ जनसेवक कस कसला। अरे भाई, सिर्फ मैं गरीब मन के लिए जीथों। अच्छा। समाज सेवा, सोशल वर्क हूँ। ओहो। माँ कसम भाई। कैसे जी? अरे, पर हित सरस धर्म नहीं भाई, हाँ। पर पीरा सम नहीं अधमाई। वाजिब रे भाई। ते दूसर के लिए कुछ नहीं करे तो इंसान नहीं हो, जानवर अस। तब ते का करथस दूसर बर? अरे भैया, काली मोला पता चलिस। हाँ। कटक में रिहिस हे गुप्त मीटिंग। कटक में रिहिस गुप्त मीटिंग? वो गुप्त रिहिस हे, खास करके नक्सलाइट मन के लिए चलिस उहाँ। अच्छा। समाचार में नहीं रिहिस ना, यूट्यूब चैनल वाला मन नहीं जानत रिहिस। हाँ। वो तो एक झन फौजी है, हमर भांटो है ना। अच्छा, अच्छा। वो मोला बताइस। तब जी? काली गा। कैसे होइस तहाँ ले? अबे तो भाई गुप्त मीटिंग है यार, कुछ खास होही कहिके। ओहो। तहाँ तो मैं हाँ। हाँ? मोर डौकी ला किराए में दे देंव। अउ पैसा ला धर के चल देंव कटक। अरे पागल, ते कैसे छोकरी ला किराए में लेके कटक चल दे रे? तो काय, माईलोगन मन किराए में काम नहीं कर सकी? मतलब बनिहार लगा के गे ते ह? तो एकर मतलब तो अबे काय समझत रहे ह? अरे किराए मतलब कोई भी आदमी समझ जाही, गाड़ी मोटर सही किराए भाड़ा में दे दिस का। अरे भैया, वो समाज सेवक हों। अच्छा। पैसा ला धर के चल देंव कटक। काय करे हो? अब देखेंव भाई, हाँ? तो उहाँ लगे रहा शिविर। ऐसे? अबे, बस वाला ला कथों, रोक तो यार, मोला उतरना है। हाँ। नी रोकिस, चलत रहिस बस, कूद देंव। बस ले कूद दे? कूद देंव, हाड़ा टूट गे बस के। बस के हाड़ा टूट गे? देखेंव यार शिविर ल बे। हाँ। तो वो तो एक से एक नेता। हाँ, हाँ। अउ बड़े बड़े फौजी। या। कोन फौजी के हथियार हा अड़की। हाँ। तो काकर या। हाँ। तो काकर या। ए! माँ कसम यार। अरे, सब के सब पिस्तौल धर के खड़े रथे ओमन ह। त जी, चमचम ले गोल स्टेज के रहय। हाँ। अरे, काकर छाती में पावर हे, भीतर में पेलतिस। अरे, ओतका कड़ी हे रही त कोन पेलही रे भैया? बड़े बड़े आदमी मन देखत रहय। हाँ। लेकिन मैं हाँ। पेल देंव भीतर में। बड़े बड़े मन के छक्का नहीं जाय, फेर ते पेल दे भीतर में। हाँ। अब कैसे करे? अब मोला देखिन ना, हाँ। तहाँ बैठ ददा किहिन। कोन मन हरे? नेता मन ह? चुप रे! नेता मन मोला चिन्हे हे। त कोन बइठ किहिस तोला? भिखारी मन। तहाने में बइठ गेंव जी। हाँ। मोला बइठत देखिस मुख्यमंत्री नवीन पटनायक। या। खड़े हो गे। कइसे करिस हो? मैं बइठे हंव तो सम्मान ला तो देखबे, वो खड़े हो गे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। वो आदमी ओं मैं ह। बहुत बड़ा। अब ओकर भाषण शुरू हो गे। कइसे? दाई हो, ददा हो, संगी हो, संगवारी हो। हाँ। ये हमर छत्तीसगढ़, ओडिशा। हाँ। एला खास करके गरीब के राज्य कथे। कथे। तो का हम जनम जनम गरीब बने रबो? हाँ। साला हमर पुरखा ले राजनीति करत आथन आगे लाने बर। हाँ। एकर सेती कहत हों, छोटे हो, बड़े हो, अमीर हो, गरीब हो, ऊपर उठो, आगे आओ, उठो अउ उठाओ। का हो गे रे ओकर बाद रे ओला? ओतका कहिके बइठ गे गा। नवीन पटनायक बइठ गे। हाँ। ओकर बाद का होइस? केंद्र मंत्री खड़े हो गे। अरे, केंद्र मंत्री घलो खड़े हो गे तोला देख के। अरे, मुख्यमंत्री, रेल मंत्री, जेल मंत्री, खेल मंत्री, मेल मंत्री, सब मंत्री। अच्छा। त जी। ओकर बाद वो का कहाथे? केंद्र मंत्री खड़े होइस। हाँ। Respectfully, I beg to say that in some pim pam pure. Children celebrate to come to school. I request you to grant. या, या, या। उठाओ, उठाओ। ओहू आनी बानी के गोठ गोठिया के उठो अउ उठाओ कहिस, ओहू बइठ गे। का यार, अब फेर संसद मंत्री। ओ कइसे करिस? अब के झन के ल बताओं रे भाई। हाँ। जे नेता मन उठे, हाँ। ते मन कहय, ऊपर उठो, आगे आओ, उठो, उठाओ। या। मैं माँ कसम बे, गुटखा ला खात खात सोचत रहंव। हाँ। ये मन काला उठाए बर कहाथे रे? दिमाग दौड़ाएंव। हाँ। मैं कथों, मैं तो समझ गेंव। समझ गे तें। काला उठाना हे तेला। हाँ, अच्छा। मैं कथों, ये करा नइ उठाओं। हाँ। घर में जाके उठाहूँ के। या। ओतकी जान घर आ गेंव। घर आ गे राते रात? राते रात। अरे ददा रे। अउ 12 बज गे। हाँ। रात हा। हाँ, हाँ। घर के आत ले। हाँ। घर में आएंव। हाँ। तहाने उठाएंव। काला उठाए रे? हमर सियान ला बे। त तें काला उठाइस कहत हस बे? बइला भइसा ला? मैं गलत सोचत रहेंव। अरे भाई, हमर सियान ला उठाएंव। तब कइसे होइस? हमर बाप उठिस। हाँ। अउ दरवाजा ला खोलिस। हाँ। मोला पुट ले देखिस। हाँ। अउ पुट ले फेर सुत गे। तोला देख के पुट ले सियान ह फेर सुत गे। वो तो देवारी नाचे रहा बे उसनिंदा। अच्छा, अच्छा। त अउ हमर दई भरमहीन। वो कइसे करत हे? बिकट भरम भूत चलथे हमर सियान अउ हमर दई। या। त जी। अच्छा, अच्छा। ये डोकरा अतेक रात के काकर घर जात हे रे? शक में। पीछू पीछू। पाछू पाछू आत हे वो। अउ ददा ला सुतत देखिस। हाँ। त हमर दई घलो भिड़ गे। वहू सुत गे। वहू सुत गे। हाँ। मैं कथों, ये डोकरी डोकरा मन ला कतेक नींद धरे हे। हाँ। तो दुनों झन इच करा सुत गे। इच करा सुत गे। अइसे कहिके बस्ती ला देखेंव रे भाई। हाँ। तो पूरा बस्ती सुत गे रहा हे। भइया, 12-1 बजे रात के कोन जागही यार, सबो सुत जाथे। सीम साम। हाँ। 12 बजे रात। अउ का होइस जानथस बे? का होइस जी? मोर चड्डी बनियान जाग गे। बे! काय? अरे संसार में कोई गरू गा ला कथे, मइनसे ला कथे, चिरई चागुर ला कथे, जाग गिस कहिके तोला समझ आही। साले कपड़ा लत्ता कइसे जागही रे? अब तें सोच, वो जागिस तेला मैं कइसे जाने हों? तें कइसे जाने रे कपड़ा जागिस तेला तो? वाह! साले पहने रबे ते चड्डी ह खुसुर मुसुर करही त नी जानबे। वो खुसुर मुसुर करिस। हाँ। झकनका के उठेंव। हाँ। अउ देखेंव भाई चड्डी ला। हाँ। तो वो ह रोत रहाय। वाकिफ में तें एकदम आदमी हस तें। अरे भाई, रो रो के कहत रहाय। काय कहत रहाय जी? भइया बनियाई। हाँ। जगह जगह नेता मन भाषण देत हे। देत तो हे। ऊपर उठो, आगे आओ। हाँ। अउ हमर दुनों भई ला देख। हाँ। साले जब ले ये दुनिया में आए हन, आए हन। तले भीतरीच में भर आए हन। हमर मन के इज्जत नइ हे। हाँ। हम सबके इज्जत करथन। कोन चड्डी नइ पहने? सब झन पहनथे। अमीर से लेकर गरीब तक। हाँ। तो जब हम सबके बराबर इज्जत करथन, हाँ। तो हमर इज्जत काबर नइ होत? काबर नइ होत हे? हमन भीतर में भराच रबो। हाँ। साला ये दुनिया में नइ रहना हे। हाँ। ये दुनिया ला छोड़ के जाना हे। चड्डी बनियान भागत हे हम। दुनिया ला छोड़ के जात रहिन बे। हाँ। मैं सोचेंव, ये बाबा, चड्डी बनियान दुनिया में नइ रही तो अमीर गरीब के का होही रे? तो गए जमाना। ए, चाहे लाख रुपया के कपड़ा पहने रह, हाँ। अगर चड्डी बनियान नइ पहनबे ना, हाँ। तो डोलाथों कसला, अपन आप में फिटिंग नइ लागे। सही बात रे भाई। मैं कथों बाबा हो, तुमन तुमन दुनिया ला छोड़ के झन जाव। हाँ। मैं समाज सेवक हूँ, अइसे कहेंव, हाथ जोड़ेंव। हाँ। माँ कसम भाई, नीच मानिन न बे, हाँ। त पाँव घलो परेंव चड्डी। अउ का करेंव? काय करे? पहिली शुरू तो उघार देंव दरवाजा। अच्छा। कुरिया के। दरवाजा ला उघार दे। हाँ। अउ? ओकर बाद में विकास आने रहिस लाइट, ते मन ला जलाएंव। हाँ। चक चक ले। जम्मो ला? जम्मो ला। ओकर बाद? ओकर बाद खटिया जसाय रहेंव नी। हाँ। तेला खड़ी करेंव। खटिया ला खड़े कर दे। खड़े करेंव अउ चघेंव पाटी के ऊपर में। हाँ। कुर्ता ला हेरेंव। हाँ। फेंक देंव। अरे ददा रे। पैंट ला हेरेंव, फेंक देंव। पैंटो ला फेंक दे। बनियाई ला हेरेंव, फेंक देंव। ओहू ला फेंक दे। बाँच गे एक ठन डी, डी। हाँ। चड्डी। हाँ। वहू ला हेरेंव, फेंक देंव, अउ खोल में निकल गे। ए! साले, जम्मो कपड़ा ला हेर के फेंकबे ते कइसे खोल में निकल गे रे? ऊपर में पहन के, ये दे बे, ऊपर में पहन के, ते का सोचत हस, बिन कपड़ा के निकल गेंव? साले मोला दसरहा कुकुर के डर नइ हे बे। मैं हा ऊपर में ओतकी जान ले पहनेच हूँ। ओहो। अब देख सोच। हाँ। अतका बहिनी मन, दाई मन बइठे हे। हाँ। बड़े बड़े आदमी मर्यादित मन बइठे हे। बहुत बड़े बड़े मन बइठे हे। त मैं हा चड्डी चड्डी, बनियाई बनियाई कहात हों, त एको कनी खराब नी लागही? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भद्दा शब्द हे वो सब। त मोला नी लागत होही, लेकिन काबर मैं हा ठेठू के बइठत ले चिल्लात हों? काबर चिल्लात हस? अरे भाई, छोटे मुंह बड़ी बात। हाँ। देख, ये हमर ओडिशा छत्तीसगढ़ में गरीब मन हावन। हावन। सरकार हा गरीब मन हा नीचे नी रही कहिके, हाँ, अरबों रुपया खर्चा करथे। बहुत खर्चा करथे। लेकिन लाभ हमला मिले नहीं। कइसे जी? कारण? कारण का हे? अपन आप ला हमन छोटे समझ के घर ले बहिर निकलन नहीं। हाँ। मीटिंग में तो जाना नहीं हे। बिल्कुल नहीं जान। ग्राम सभा में गोठियाना नहीं हे। काला बोलबे? सरपंच सन तो बहस करना नहीं हे। डर में। अरे तोरे दुख ला ते नहीं बतात हस, तो कइसे हल होही? वो सही बात। अब गरीब आगे नहीं आए भाई, तो शासन के पैसा व्यर्थ होथे। व्यर्थ होथे। तो उसने में ये छत्तीसगढ़ उड़ीसा के विकास होही? बिल्कुल नहीं रे भैया। मतलब तोर कहे के मतलब हे अपन हक के लिए लड़ना हे कहा। अरे भैया, ये चड्डी बनियाई हा उदाहरण हे। अइसे का? समझ जा, गरीब मन, ये मन गरीब हन हम। गरीब हन। अउ गरीब मन से मोर ये कहना हे, हाँ, कि भैया हो, हम छोटे आदमी हन तो का होई? अरे हमला नीचे में दब के नहीं रहना। बिल्कुल नहीं रहना हे। ऊपर आना हे, आगे आना हे, हक के लिए लड़ना हे। वाजिब में भैया हो, चैन सिंह कहात रिहिस हे, बिल्कुल सही बात हे। अपन हक के लिए लड़े में हमला कोई एतराज नहीं हे, चाहे कतको मुसीबत आए, कानून के तौर में अपन हक बर लड़ना जरूरी हे, ये बात हे। मैं ततका बेर ले तोरे बात ला मैं सुनत सुनत असकटा गे हों यार। सुनत हस। मैं माता सरस्वती ला बलावंव का कथों? का कहे? माता सरस्वती ला बलावंव का कथों जी? ते हा माँ सरस्वती ला बलाबे? तब का? ये बाबा रे भगा। साले बड़े बड़े ऋषि मुनि मन हा सरस्वती ला बलाए नी सकिस। हाँ। अउ ते हा बहिर जाथस, ते हा पानी धर के नी जा। वाह। अउ ते बलाबे बे। कते दिन मैं बिना पानी के बाहिर गे हों? कते दिन धर के जाथस, भले तरिया डहा जाथस। तो पानी तरिया में रथे ना। ले तो बला, देखथों कइसे बलाथस। चल रे भैया, बलावत हों, सुनत रबे। हाँ। क्या बात है भाई। मानुष तन अनमोल है। सही बात है भैया। मानुष तन अनमोल है और मिले ना दूजा बार। सही बात है। कहत कबीर जग बैरी ला पाप के गठरी हर जार। भैया। हाँ जी। ये मानुष तन बहुत अनमोल हे रे भैया। हाँ, हाँ। एला व्यर्थ नहीं करना चाहिए, काकरो चारी चुगली में नहीं घुमाना चाहिए। करना हे पूरा भगवान भक्ति कर, दूसरा के उपकार कर, तोर संग में कुछ नहीं जाए, जाही तो पाप अउ पुण्य के गठरी जाही कथे भैया। बढ़िया बात है। सुनत हस का? हाँ, हाँ। रे मनवा, हरि बोल। निस दिन गोविंद हरि। रे मनवा, निस दिन गोविंद हरि। चैन सिंह। हाँ। रे मनवा। ए भाई। मजा आगे भाई। बिल्कुल मजा आगे। सुनत हस का? हाँ। तहूँ कुछू जानथस तो सुना दे, का कथों जी? या। अउ सुनाओं। एको ठा सुना दे ना यार। अरे बिल्कुल सुनाएंगे भाई। ले चल सुना। आहा हा। ला ला ला। ला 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 लू लू ली ली ले ले लो ला ओ लंग ला। वाकई में तेकरे पाय के सलमान खान ह डिंड़वाच के डिंड़वा हे रे। त मैं काय सुनात हंव बे, बारा खड़ी तो हे। बारा खड़ी। अरे भैया बने सुना न, ते का पिक्चर वाला बात सुनात हस। मैं का सुनाहूं बेवकूफ आदमी करा जी। अरे ए गाँव अरे जे समझही तेकर करा सुनाबे, अउ साले तोर सही अड़हा करा मैं काय सुनाहूं। एकर मतलब मैं बिल्कुल कुछ नहीं जानों। ते ह का जानथस? अरे ते का जानथस रे? या। अरे तोर ले ज्यादा मैं जानथों। बाप रे। तब कइसे कहत हस? एकदम पढ़े लिखे ग्रेजुएट। एकदम, हाँ। पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी हंव मैं। ते हा। तब जी। अतका डिंग हाँकथस। अरे बहुत पढ़ डारे हंव मैं मोर लिए। अरे बाप रे। अरे मोर बदकिस्मत हे कि मोर मार्कशीट गंवा गे तो साले अभी नावापारा बैंक में रहिथों मैं। हाँ। तब काय समझा? वो तोर मार्कशीट गंवाई तेकरे सेती उढ़रिया लगे हा। तब कइसे? अरे दिल लग गे होगे, बात ला दिल लगे वाला बात नहीं, वो फालतू डिंग नहीं हाँक, साला अभी प्रश्न करहूं त अटक जाबे ते। अरे, एरे गेरे नहीं पढ़े हंव महूं हा। हाँ। एमसीए करे हंव मैं हा। अरे। डिग्री करे हंव, डिग्री बाबू, तोर सही लुलटू झुलटू नहीं हंव मैं। अरे बाप रे। तब कइसे कहत हस? महोदय, आज्ञा। तोला का होगे रे? चुप बे। एकदम आज्ञा मन सही। काय होगे का? एक ठा प्रश्न करत हंव, चल तो बता। एक ठा करत, अरे हजार प्रश्न कर, मैं तोर जवाब तुरंत दूं फटाफट। ले चल ठीक हे, पढ़े लिखे गुरुजी। ले पूछ, पूछ। दो बाप, दो बेटा। दो बाप, दो बेटा। दो बेटा, दो बाप एक होटल में नाश्ता करिन, मात्र एक एक प्लेट। ठीक हे? हाँ। अउ टोटल बिल बनिस 9 रुपया। टोटल बिल 9 रुपया। 9 रुपया। हाँ। तो आप मन ये बताओ आज्ञा, एक एक आदमी के के रुपया के खाइन? दो बाप, दो बेटा। हाँ। नाश्ता करिन। एक एक प्लेट। एक एक प्लेट। हाँ। सबके बिल बनिस 9 रुपया। टोटल। टोटल तो दो बाप, दो बेटा। एक आदमी के के रुपया खाइन? 4 दूने 8, 1 9। 2 रुपया 4 आना के खाइन एक एक झन। या, एकदम जानी जी। या, फोकट पढ़े लिखे हंव, फोकट रे। साले भोकोल्लो। ए! भोकवा ते हा। कइसे मैं भोकवा रे? अउ फालतू फालतू डिंग हाँकत। अरे कोई भी आदमी ला पूछ सकथस ते हा। या। दो बाप, दो बेटा, चार झन होगिन। हाँ। नाश्ता करिन एक एक प्लेट, ओकर मन के बिल बनिस 9 रुपया। हाँ, हाँ। मतलब चार आदमी ला 9 रुपया ला बांट देबे। 2 दूनी 4, 4 दूनी 8 होगे। 1 रुपया बांचिस, तेला बांटबे तो 4-4 आना ही। हाँ। 2 रुपया 4 आना खाइन। वाह, ओला नहीं जानंव, तेला नहीं जानंव नहीं कथे। दिमाग खराब कर। कइसे नहीं जानत हंव मैं? एकदम गलत उत्तर हे। बिल्कुल सही बात हे। गलत बात हे। कइसे गलत बात हे? अते एक झन सियान ला बला के आन। अरे सियान का, कोई भी लइका ला बलाहूं तो गलत हे कहि दिही तोर बात। ले तो बला के आन, मैं अभी साबित कर देत हंव। कहाँ गा गुरुजी? भैया दयालाल। अजय। एक अनाथ होगा। पढ़े लिखे हंव कहा। हेलो। अरे कोई भी आदमी ला पूछ, बता दिही। वो तो पता चला। कइसे होगे जी? काबर झगड़ा होत हे तुम्हर? या। कइसे पागल हे? त आप मन कोन ओ? या। ये कइसे? अरे। मैं तो ई गांव के गुरुजी हों गा। अच्छा। प्रधान पाठक, प्रिंसिपल। त तोर बूता काम नहीं? वाह। अरे पढ़ाय जाथों स्कूल में मैं हा। तो अभी काय करे आय हा? ये बलाय हे। हाँ। मैं नियाव करे आय हों, फैसला करे। अच्छा, अच्छा। नियाव करे आय हा? नियाव करथों मैं हा। ले कर। वाह। कर। कतेक करथस तेला देखथों। या। बड़ा विचित्र मनखे। या। अरे बलाय हे। ते काय उल्टा पुल्टा कहत हस का रे बाबू? नहीं कहत हों गा सियान, एकर समझ फरक हे। कइसे मोर समझ गलत हे? अब पढ़े लिखे हों कहिके डिंग हाँकत हे। हाँ। मैं हा, ये हा पढ़े हों कहिके काय डिग्री बताइस भाई? या, ये तो मोर सबसे अच्छा स्टूडेंट रहिस हे गा। हाँ। विद्यार्थी। वो मोर स्कूल में ये हा पहला हे, पहला। अच्छा, अच्छा। हाँ, मस्त रहिस। आज्ञा, वाह। मोर ये कहना हे, हाँ। ये ला प्रश्न करेंव। काय प्रश्न? कि दो बाप, दो बेटा। दो बाप, दो बेटा। एक होटल में नाश्ता करिन, मात्र एक एक प्लेट। हाँ। टोटल बिल बनिस 9 रुपया। हाँ। तो एक एक आदमी के के रुपया के खाइन कहा? ते हा एला। हाँ। वो तिल नहीं बताय जी। बतात हों गुरुजी। कइसे? एला बतात हों कि 2 रुपया 4 आना के एक एक झन खाही कहत हों मैं। हाँ, दो बाप, दो बेटा। चार झन हो गे। चार झन। बिल बनिस 9 रुपया। 9 रुपया। तो 9 रुपया ला बांट देना गा चार झन ला। चार झन में 8 रुपया ला बांट देबे तो 2-2 रुपया। 2-2 रुपया आ गे। 1 रुपया बांच गे। बांच गे। ओला अउ बांट दे तो 4-4 आना हो गे। तो 2 रुपया 4 आना। 4 आना तो कहात हों गा। बने तो कहिस रे पागल। लड़का कहीं के। एकर दिमाग खराब का कसम। मोला लेड़गा कबे ता? त बने तो कहिस हे कइसे? हाँ, मैं लेड़गा हूँ नी। वाह, त कोन लेड़गा हे? कोन तोला गुरुजी बना दिस आज्ञा? बिल्कुल गलत उत्तर हे। कइसे बिल्कुल गलत उत्तर हे? सही उत्तर हे। सही उत्तर मैं बतात हूँ। सुन। गणित पढ़ात हों मैं, गणित। हाँ, वो तो दिखत हे, चश्मा ल देख के पता चल गे। फिर कइसे? गणित पढ़ात होबे तेला। हाँ? लेकिन पहले सुन। ले तो बता। ये दे महोदय। हाँ। मैं कहेंव दो बाप दो बेटा। हाँ। ठीक हे? हाँ। मैं तोर बाप हों रे। हाँ। कइसे पागल हो गया का? नहीं, मान लो। अच्छा उदाहरण। मान लो। मान लो। मैं हा तोर। नहीं, मैं हा तोर बाप हूँ। मान लो। मान लो। ले चल। ठीक? हाँ। ते हा एकर बाप हस। ए! मान लो। या। ओ मान लो, मान लो, मैं नहीं जानों भैया। मान लो ना का? हाँ, ले उदाहरण एक ठा। अब एहू ला मजा हे बाप का होता। नहीं, वाह, मान लो। मान लो का? तब मैं तोर बाप, हाँ। एक बाप। हाँ। ते हा एकर बाप, हाँ। दो बाप। हाँ। दो बाप हो गे। हाँ, दू झन बाप हो गे। ये एन कुमार हा तोर बेटा। या। अउ ते हा मोर बेटा। हाँ। दू बेटा हो गे। दो बाप, दो बेटा हो गे। हाँ। होइन कि नहीं होइन? हाँ, हाँ। हाँ, तो के झन हन हमन? तीन झन। अउ तीन तिरी? नौ। एक एक आदमी 3-3 रुपया के खाई। या। नौकरी अब मोर में आ गया। बड़ा अलकरहा फंसत हस यार तेहा। नहीं। बड़ा विचित्र कहे जी तेहा। ये छोटे मोटे घुमाए वाला बात हे सर, हमर दोनों भाई के तो चलते रथे। अरे आए बात, दो बाप दो बेटा कहे ना। हाँ, हाँ। तो तेहा मोर बाप हो गे। हाँ। वाह, नहीं। मान लो। मान। हाँ। अब तेहा मोर बाप हो गे। हाँ। हाँ। नहीं, मान लो। मान लो। ये तोर बेटा। हाँ। ते मोर बेटा। वाह। दो बाप दो बेटा थान रे भाई। अउ आदमी तीन झन। तीन झन होथन। अउ 9 रुपया बिल बनिस। मैं हा ट्यूशन पढ़ाए तोला जाहूं। धर ये दे। नाराज नहीं होबे, समधी। अरे, भरे समाज में लाके ओतका बड़ गुरुजी के इंसल्ट करबे त कइसे नाराज नहीं होही? अबे गुरुजी नहीं होय, सारा बम पार्टी में आर्गन बजाथे। संगवारी हे मोर। अइसे का? तो सुन ना भाई। कइसे भाई? हंसी मजाक के बात ला छोड़। कइसे? अरे, ये सारा बम हमर गांव हे। हमर गांव तो हे जी। देवी देवता के आशीर्वाद लगे। आशीर्वाद लगे। अब इतना इहाँ चाहने वाला तो हर साल हमन ला मौका देथे। हाँ। अब देखबे दशहरा, अउ वइसने कातिक पुन्नी, बड़े बड़े इहाँ पूजा पाठ होत रथे भाई। होथे। हे नहीं? त ये देवी देवता के मान सम्मान, हाँ। एक दूसरे के साथ में भाईचारा, हाँ जी। ये बहुत बड़ निशानी हे भाई। बहुत बड़ भारत देश के निशानी हे। हे ना? हाँ। अउ ये भारत के सम्मान हे। हाँ भाई। तो भाई, मोर ये कहना हे। कइसे? जब हमन हा अतका बड़ देश में आए हन, हाँ। थोड़ा गुणगान कर लेथन। देशभक्ति कर लेथन। हे ना? चल रे भैया, चल जल्दी। एन कुमार। हाँ, बता ना भैया। ये भारत देश महान गे संगी। वाजिब बात ला बोलत हस भाई। ये भारत ही अइसे देश हे, जेकर गुणगान हर एक व्यक्ति करथे। हे ना? हाँ। भारत देश महान। ए चैनू, ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ये धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। भारत देश महान गे संगी। हो, हो, हो। भारत देश महान गे संगी, भारत देश महान। ए धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ए धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ओ हो हो हो, ओ, आ हा हा हा, आ हा हा, ओ हो हो हो, ओ, आ हा हा हा, आ हा हा। छत्तीसगढ़ मैया। धन हे भारत देश के भुइयां। बोलो लक्ष्मी माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। ए धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। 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 ए भाई चैन सिंह। हाँ जी। एक काम करन। कैसे? ए अपन के गांव हे कहिके कुछ भी आथे मुंह में बोलत हन, कुछ भी कर देखत हन। तो कैसे करबो? एक काम करन। हाँ। बड़े बड़े बुजुर्ग मन बैठे हैं। हाँ। आज कतका सुग्घर माँ वृंदावती के पूजा होही। वो तो है। तो कहले चल, आज उही माता के शरण में भक्ति में लीन हो जाथन हमन आज। मतलब? आज के बाद दुनिया के मोह माया ला त्यागन। हाँ। भगवान भक्ति में मन ला लगावन। अउ उही में जीवन ला बितान। बितान। काबर दुनिया में मात्र एक चीज सार हे, भगवान के नाम। नाम। तो चल भाई, आज के बाद मात्र भगवान भक्ति करना है। चल रे भैया, चल।